हर हर महादेव। सबसे पहले देवों के देव महादेव के प्रणाम करतनी, मैया पार्वती के प्रणाम करतनी, सभी देवी देवता के प्रणाम करतनी, धरती मैया के प्रणाम करतनी। आप सब दीदी जितना माता बहन बानी, गुरु भाई गुरु बहना, आप सबके भी प्रणाम करतनी। आप सबके बीच हम हमेशा कथा कहानी लेके आवत रहीने। असही आज भी एगो कथा लेके आ गइल बनी। शिव चर्चा कथा है। वो कथा में एगो सास बाड़ी और 3 गो पतोह लोग बा। देखम कि सास के कहानी के अंदर का होखता, शुरू से अंत तक लेके सुनम दीदी, तो आप सबके एक कथा पूरा समझ आई। चलिए दीदी कथा के ओर बढ़ल जाओ। देखिए एगो गांव में एगो औरत रहतरी। औरत के 3 गो खाली बेटा लोग बाटे। देखिए उतना धन दौलत नहीं खे, लेकिन पति जे कमाता रे ओकरा में बढ़िया से घर चला लेता री। समझदारी से वो घर चलावता री। अपन पति कमाता रे, 3 बाल बच्चा के अपना पढ़ावता री। मन में उनका यह श्रद्धा बा कि हम बाल बच्चा के बढ़िया पढ़ाई। देखिए वो औरत जे बाड़ी शिव गुरु के बहुत बड़ा भक्त शिष्या रहतारी। कोई भी काम काज बा शिव गुरु के भरोसे करतारी और शिव गुरु के चर्चा भजन करतारी। बड़ा मन लागता। कहल बाई दीदी कि जे श्रद्धा से अगर चर्चा करत होई ना, आ कहीं चर्चा होखता तो वो अपने आप के ना रोक पावेला। वो बुलैलो पर आ बिन बुलैलो पर उछल जाला। अब सही लइका सबके गांव में पढ़ावतारी, अपन घर संभारतारी। धीरे धीरे दीदी समय बीतल। 3 लइका के शहर भेज दिहली पढ़ावे के। पढ़े लागल लोग और पढ़ के दीदी बड़ा सुंदर ज्ञान उ लोग के प्राप्त भइल। पढ़ाई लिखाई कई लोग, लेकिन बाप मतारी बहुत बढ़िया संस्कार देले रहे बच्चा लोग के। अब लइका सियान जब हो गई लोग, तब पूरा नगरी में ढिढोरा पिटा गई रहे कि फलना के बेटा जौन बा, अरे उ लोग के धन दौलत कम बा, लेकिन लइका बहुत संस्कारी बाड़ा सन। असही करत करत देखी एगो राज के राजा के बात के जानकारी भइल। तो राजा साहब सोचले कि अरे धन दौलत का होई, के लेके आइल बा और के लेके जाई। सबसे बढ़िया बा कि परिवार अच्छा मिले, और हमरा एगो बेटी जौन बिया, हम अपना बेटी ला वही लइका से वही घर में शादी करब। देखिए दीदी वो अपना मंत्री से खबर भेजवैले राजा साहब ये औरत के घरे। मंत्री आके कहले कि रउआ लइका लोग बा, जेठ लइका ला राजा साहब अपना बेटी के शादी करे के कहतनी। ये सुन ली औरत तो कहली कि अरे रउआ का बात करतनी, वो कहाँ राजा बानी आ हम कहाँ रंक बानी। कतना धन दौलत भरल बा, हम एगो गरीब परिवार के बानी। राजा साहब का दे के अपना बेटी के बियाह हमरा घरे करब, कवना चीज के सुख सरदा पूरी। मंत्री कहले कि कोनो बात ना, कि रउआ अनुमति दी। कहली कि जब राजा साहब के अपना बेटी के बियाह करे में कोनो दिक्कत नहीं खे, तो हमरो कोनो दिक्कत नहीं खे। मंत्री चल गईले। ए दीदी अब बड़ा धूमधाम से शादी भइल। अब नया नया जब अली तो देखली काम काज थोड़ा कैली और घमंड में रहली। राजा के बेटी रहली, धन दौलत पैसा कौड़ी बहुत देखले रहली। देखी 10 दिन तक तो इनका बात समझ ना आइले। सास के कहली कि अरे राजा के बेटी होके कितना बढ़िया विचार बुद्धि के लड़की बिया, लेकिन देखी अंदर से वो बहुत घमंडी लड़की रहे। अब इनका घर में देखी कुछ के कमी रहे ना। सास पतोह के तरहथिए पे समझी के लेके रहत रली। बड़ा सेवा करस लोग, सास के सेवा करेला। उ सास ऐसा रली कि पतोह के सेवा करस। खाना पानी हर चीज जवन चाहिए मांगे से पहले ला के दे दे। ओ लइका इतने बढ़िया जिनका से इनकर शादी भई रहे। देखी सब देख ली हली कि अरे सास तो बढ़िया बाड़ी, देवर लोग भी बढ़िया बा, पति भी बढ़िया बानी। आ कहल बाई दीदी की शुरू से जे झगड़ालू रहेला ना, नीमन परिवार में भी पड़ जाई, तो उ सोचत रहेला कि केकरा से झगड़ा करे।
अब इनका बुझाए कि कोई एमे झगड़ा करे वाला बा ना, झगड़ा के कोनो बातें नहीं खे। आखिर हम कैसे झगड़ा के जड़ बनाई। अब देखी धीरे धीरे ठानल चालू कर दिहली, कबो कुछ काम करस कबो ना करस। लेकिन ये सीधा इतना औरत रहली उनकर सास। सोचली कि पतो हिया कि अरे राज घराना के लड़की हिया, काम कहियो कैले ना, काम करत करत थक जाती या। मन बनौली कि अपना मझिला बेटा के हम बियाह कर दे हम, एगो औरी लड़की हमरा घर में पतो आ जाई तो दोनों जानी मिल बांट के अपन काम काज करी लो। देखिए दीदी, मझिलो बेटा के बियाह एगो घर में तय करके कर दिहली। उहों से उनका देखी कि ना मंगला पर भी 12 लाख रुपया सर सामान पैसा कौड़ी जितना लड़की के दियाला उससे ज्यादा मिल रहे। उहो लड़की के शादी हो गई, घर में आ गईली पतो हो। नया नया जे अली तक काम काज करत रहली। अब पहले वाली जे पतो रहली तो सोचली कि अरे नौकी जब आइए गईल बिया तो तनी हमरा देर ले सूते द और उठ के अपने काम काज करी। ये दूसरी वाली जे पतो रहली अभी काम करत रहली, करते करते जब 10-15 दिन बीतल, अभी सोचा तारी कि अरे हम आइल बानी तो काम करतनी। अब बढ़ जानी जे बाड़ी उ चुपचाप 8 बजे 10 बजे ले सुता रहतारी कि काल से हमहू काम ना करम। इहो अब मन में ठान लेली ए दीदी कि हम काम ना करे। अब उहो लेट ले सुतल रहस, इहो लेट ले सुतल रहस। अब सास जे रहली ना उ सोचस कि हमरा घर के इज्जत हमार पतो बाड़ी सन और हमरा घर के बात बाहर ना जाए, फिर ई काम लगली करे। अब करत करत थोड़ा टाइम निकल गईले दीदी। अब ई सोचली कि हमर छोटका जे बेटा बा ओकर बियाह कर देतनी, बियाह तो करही के बा, ओकर बियाह कर देतनी। कहीं छोट जानी आई है तो सब पतो तो एक लखा ना होई, सब लोग अलग अलग बा। ये लोग नइखे करत, नइखे हमरा के समझत, तो कहीं छोटकी पतोहिया आई तो हमार मान जान करी। छोटो बेटा के गुरु बहिना देखी शादी कर दिहली, उहो बढ़िया घर के लड़की आई। काम काज इहो शुरू में अक्सर पतो लोग बाकी बहुत काम करेला, कुछ दिन के बाद ही अपन असली रूप देखावेला। अब उहो आई रही तो शुरू में उहो दोनों पतोहिए जैसन इहो काम करत रहली। करत करत 1 महीना बीत गईले दीदी। अभी सोचस कि अरे बड़की जानी आइल बाड़ी तो ऊ करते नहीं खी, मझली जानी आइल बाड़ी ऊ करते नहीं खी, तो हम काहे के करी। हमरा अकेले तो कोई बा ना खाए पिए बा, हम बनावत तनी सुबह उठ के और ई सब जानी बैठ के खाता लो। तो हमहू काल से अब ना उठब, काम उम ना करब। ई लोग करी तो हम करब, ई लोग ना करी तो हमहू ना करब। देखिए गुरु बहिना, छोटकी पतो भी अब ठान दिहली। एक दिन ऐसन भइल कि सुबह भइल, तीनों जानी अपना अपना घर में सुतल बाड़ी लो, अपना अपना रूम में। और सास उठ के देखा तारी तो तीनों पतो में कोनो पतो हमार जागल नहीं सन। 8 बज गईल बाटे। अब किनहू जानी के देखी उ सास ऐसन रहली न कि किनहू जानी के कुछ ना कहस। अपने से झाड़ू बर्तन सब चीज कर उर के खाना पीना बना के तैयार कर दिहली। तीनों जानी जागल लोग, मुँह हाथ धोआ लोग। आ सासे जे बनौले रली उ खाना आके खाए लगली लोग। अब खा पी के खाना चल गई लो फिर अपना अपना घर में रूम में। फिर सास का कैली सब झाड़ बहार के तैयार कर दिहली और टाइम मिलल शाम के शिव चर्चा सुने चल गईली। और एगो बहिना देखी कि नहू से शिकायत बाहरों ना करस। सभी लोग पूछे कि 3-3 गो पतो आ गई बड़ी सन, अब तो बढ़िया बानी। सबसे कहस कि हाँ बहुत बढ़िया हमार पतो हो बाड़ी सन, बड़ा अच्छा बाड़ी सन। अब वहाँ से शिव चर्चा करके शाम के लौटली, तबहू देखली कि कौनो पतो हमार काम काज में हाथ नहीं खींच लगैले चूल्ही चौका में। अब वो दिन से का कैली कि सारा रात काम करस, खाना पीना शाम के बना के और रात भर काम करस, झाड़ू बर्तन सब चीज तैयार रात में कलेस कि दिन में कोई आई जाई हमरा घर अंगना
तो देखी कि अरे 3-3 गो पतोह रहते हुए ई खाना बनावतारी, तो हमरा घर के बदनामी हुई, हसारत हुई। एक दिन ऐसन भइल देखी कि सास जे रहली त जाके झाड़ू लगावत रहली पतोह के रूम में। अब पतोह चूरी के झन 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 पीटस की एकरा पर बड़की पतोह सास कुछ बोली है तो हम इनका से लड़ब। लेकिन सास सोचस कि हम बोलबे ना करम तो झगड़ा होई कैसे। कितनो चूड़ी बजैली, सास चुपचाप रूम साफ करके बाहर निकल गईली। अब देखी जब बर्तन धोवे गईली तो उहमा मझली पतोह रली। अब मझली पतोह पाँव फट फट पटकस, छन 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 पैर में पायल बाजे। अब मझली सोचस कि बुढ़ियो बोली है आज तो आज इनका से बहुत झगड़ा हुई हमार। लेकिन समझदार सास देखी कुछ ना बोलेली, बर्तन धो धा के रख दियली और वहां से फिर चल गईली अपना रूम में। छोटकी पतोह रहली, आवा तरी उठ के कहतरी कि अम्मा जी बात पहले सुनी। हम अपना मायके में 5 बजे हमारे चाय 5:30 बजे तैयार हो जाते रहे, इहमा हमरा नहीं खे मिलत, हमरा 5:30 बजे चाय चाहिए। देखी धन्य बाड़ी वो सास। सास कहली कि तय में हला कैला के का बात बा। ए बेटा हम सुबह तहरा जितना सुबह चाय चाहिए उतना सुबह हम चाय तहरा के बना के पियाई, झगड़ा के कोनो बात नहीं खे। छोटकियो सोचा तारी पतो कि अरे ये बुढ़िया के तो कितनो कइल जाता, लेकिन बुढ़िया झगड़ा के ओर में आवते नहीं खे, झगड़ा होई कैसे। असही करत करत गुरु बहिना देखी कुछ दिन बीत गई। अब सास के हाथ के बनावल खा खा के एकदम मोटा के समझी कि भैंस हो गई लो पतो। तीनों जानी मोटा के। अब वो लोग कहतनी कि खैला पियला के देह रहे ना, खैला पियला के गुरु बहिना देह ना रहे, उस सब पाप के देह रहे, उस सब बीमारी के देह रहे। जितना सास के सतावा लोग वो लोग सोचे कि हम बहुत बढ़िया काम करतनी तना शिव गुरु के वो महिमा रहे। एक दिन यहाँ शाम के पहर सास गईली शिव चर्चा में। अब चर्चा करके उन्हें से प्रसादी लेके अपन लौटा तारी। शिव गुरु के ऐसन आशीर्वाद लोग के मिलल बेरा देखी घरे आवे से पहले ये तीनों पतो दिमाग से हिल गईली लोग, थोड़ा पगला हो गईली लोग। आय अपने में झगड़ा लहेड़ झोटा झोटी पटका पटकी कैले वालों घर में। सास अली दुआरे पर से सुना तारी कि अरे का हो गइल बा हमरा घर में। झट से गईली घर में, देखा तारी तो एक दूसरे के लोग झोटा पकड़ले बा, मारा मारी चालू बाटे। अब वो झगड़ा के सलटली, देखा तारी कह तारी कि अरे सब बनावल हमार सुरो के घर में कोई कानो कान कुछ ना जानल। आज हमार पतोह के अपने में कट तारी समर तारी सन। तीनों पतोह के समझवली के बेटा झगड़ा ना करे के। ये बड़ा टेंशन है कि कौना चीज के कमी बात तक ले हम का तहनी के कमी कर देले बानी। अगर कौनो पतोह के कुछ कमी बा तो हमरा के बतावा जा, आपस में लड़ा जान मत। वही में बड़की पतोह तो टेढ़ू से टेढ़ू 100 गुना टेढ़ रहली, पगलाई रहली। कहतारी कि कुछ ना रौरा जहाँ गई रहनी है ना हमरो बिहान से जाए के बा ओई जकवा। देखी सास कहली कि धन्यवानी ये महादेव, देर से पगली के अकल तयाइल कम से कम। कहली सास की ए बेटा कोनो बात ना, कल हम चलेम शिव चर्चा में तब तोहरों के लिए चलम, तू चलिहा और शिव चर्चा सुनिहा। लोग बहुत ज्ञान के बात कहेला, सुने के चाहिए। मछली देखती है कि अरे ये बड़की के लेके बुढ़िया तो शिव चर्चा जाइए। मछली पतोह कहतरी कि अरे अम्मा जी हम हो जाए, अगर ये जाइए शिव चर्चा में रउआ संगे कहीं जाइए तो हम हो जाई। कहली कि अरे तो तहरा के कहाँ मना कैले बनी। अब फिर छोटकी देखा तरी कि अरे तो दोनों शिव चर्चा में चल जाई लो, हम अकेले घरे रह। कहतरी कि अम्मा जी बात सुनी पहले, हम हो जाई। अगर ये दोनों जानी घर से बाहर जाई लो तो हम बाहर जाई। सास कहली कि अरे कौनो बात ना, सब जानी चला जान, हम सब जानी के शिव चर्चा में लेके चलम और सब जाना के शिव चर्चा सुनवाई। काल भइल सुबह जब भइल अपन पहन ओढ़ के
तैयार हो गई लो सास के साथे। बड़का बड़का घूंघट लेके सास आगे आगे पीछे पीछे तीनों पतोह गईली लोग शिव चर्चा में बैठली लोग। अब अरी लोग के सुने के रहे कि बुढ़िया दाई तो हमेशा शिव चर्चा में आवेली, हमनी के शिकायत कोई कोई से कैले तो जरूर होइए, कोई ना कोई कन्हू से सुने के हमनी के जरूर मिली। फिर बुढ़ियो जब घरे आई तो इनका से पूछल जाई। अब कुछ गुरु बहिना लोग रहे, इस सास से कहल कि अरे अरे आज तो तीनों पतोह के लेके आइल बानी रउआ। ये कहली कि हाँ तीनों पतोह के शिव चर्चा में लेके आइल बानी, मन रहे तीनों जानी के जाए के। अब गुरु बहिना कहा तरी कि बड़ा बढ़िया बड़ा संस्कारी पतोह आज के जमाना में ए गुरु बहिना रउआ मिलल बालो। आज तक कुछ रउआ घर में हमनी हर हर खरखर नाच सुननी सन, झगड़ा लहेड़ कबो नाच सुननी सन। ओही में एगो गुरु बहिना कहली कि अरे रउआ पतो के हमनी कहीं कुछ नहीं से सुन ले, आज तक तो हमनी घूंघटो हटावल ना सुननी से कहीं। कहली कि हाँ अरे हमरा पतो के कोई घूंघट बाहर ना दिखले हुई, हमेशा सर पे पल्लू रख के घूंघट में ही देखले हुई। अभी तीनों जानी सोचत रहलो कि अरे हमनी के तो बुढ़ियों के एको गति छोड़ले नहीं खीसन, कौनो करम ही बुढ़ियों के नहीं खीसे छोड़ले। आई बुढ़ियो आके यहाँ शिव चर्चा में हमनी के कोनो शिकायत कैले नहीं खी। सब लोग हमनी के बड़ाई करता कि इतना कैला के बाद भी सास के सब लोग कहता कि बड़ा बढ़िया पतोह बाड़ा लो, बड़ा बढ़िया लड़की बाड़ा लो। देखी अब एक पतोह दूसरे से दूसरा तीसरा से एक ही जगह बैठ के आपस में बतियावे लगल लोग कि हमनी के बड़ा गलती कैले बानी सन। आमा जी जैसन कोई नहीं के हो सकत, आमा जी जे बानी उ साक्षात गंगा बानी। हमनी के कितना कुछ कहनी सन, कितना बात बोलनी सन, का ना कहनी सन, लेकिन धन्य बानी आमा जी कि हमनी के शिकायत कतही नहीं कैले। देखी अब सबे गुरु बहिना लोग जुटल तो शिव चर्चा चालू हो गई। वही में एक जनी रहली गुरु बहिना कहली कि अरे एगो शिव चर्चा सुनावा हमरा के। ई नहीं के सास से कहली कहत रे कि अच्छा ये गुरु बहिना जब रउआ चाहत नहीं शिव चर्चा सुने के तो हम शिव चर्चा सुनावा तनी। अब देखी कौना भाव में कैसे शिव चर्चा सुनावा तरी। 4 बजे भोरवा सासु आंगना बहारे हो पलंगा में पर। 4 बजे भोरवा सासु आंगना बहारे हो पलंगा में पर। बहुआ चूड़िया बजावे हो पलंगा में पर, बहुआ चूड़िया बजावे हो पलंगा में पर। देखिए गुरु बहिना बड़ी वाली जे पतोह रहली समझ गईली, कह तरी कि अरे ई रात में जौन आमा जी अंगना बहारत रही और हम चूड़ी बजावत रही झगड़ा खोजेला, ई हमरे कहानियां आमा जी कहतनी शिव चर्चा में। देखिए अब उनका गुस्सा ना आई, अंदर अंदर हंसतरी। अब टेंशन भइल बा मझली पतो के कि बड़की के बाद हमरे नंबर आवे अलावा कि हम का ना कहनी। अब पता ना सास का करम का ना करम। देखी सास गावतरी आगे। 4 बजे भोरवा सास बरतन खंगारे हो पलंग में पर। 4 बजे भोरवा सासु बरतन खंगारे हो पलंग में पर। बहुआ पहलावा बजावे हो पलंग में पर, बहुआ पहलावा बजावे हो पलंग में पर। अब देखिए मझली पतो समझ गईली कि अरे आमा जी जौन बर्तन खंगारत रही धोत रहनी और हम पैर उठा पटकत रहनी पायल बजावत रहनी कि बुढ़ियो कुछ कहस तो हम झगड़ा करम, लेकिन सास एक भी कुछ हमरा से ना बोलनी, उहे चर्चा में गावतनी। और छोटकी पतोह के अलग थरथराहट धैले बा कि अरे पीछे के आइल तो सबसे ज्यादा हम कहनी। अब पता ना आमा जी हमरा बारे में का कहब, कुछ समझ आवत नहीं खे। उहे घूंघटा में चुपचाप पड़ल बाड़ी टेंशन में कि सास हमरा बारे में का कहब। हम तो सास से कहले रनी कि हमरा 5 बजे चाय चाहिए, समय पर हमरा चाय मिल जात रहे,
लेकिन सास गावतरी, अरे 5 बजे भोरवा ससुर सोइया बनावे हो पलंग में पर। 5 बजे भोरवा ससुर सोइया बनावे हो पलंग में पर। बहुआ चायवा हो मांगे पलंग में पर। बहुआ चायवा हो मांगे पलंग में पर। अब देखी छोटकी पतोह दोनों देदनी से कहतरी कि दीदी चले कि अब घरे अम्मा जी से चर्चा करके आई कि हमनी के घरे चले के, और आज से अम्मा जी के जितना दुख देले बानी सना उतना हमनी के करके अपन पाप काट लेवल जाई जवन कैले बानी सन। आज से अम्मा जी के कोनो काम करे ना दियाई और अम्मा जी के बड़ा सेवा हमनी करल जाई। अब तीनों जानी सास से कहली लो कि अम्मा जी रउआ आई हमनी घरे चलतनी सन। सास तो दयावान एकदम गाय जैसन कहली कि कोनो बात ना तहनी जा लगन। शिव गुरु से दया मांगस कि हे शिव गुरु हमरा पतोह के बस सब लोग के बढ़िया बुद्धि विचार दे दी और बढ़िया कर दी। ई पागल के वेशभूषा जवन लड़े कटे वाली बाड़ी सन ई सब दूर कर दी कि हमरा कोनो धन दौलत ना चाहिए और रउआ चाह दे हम महादेव तो सब चुटकी में सही हो जाई। देखी गुरुजी के तो आशीर्वाद मिल गईल रहे। उवा के एक जानी देखी लोटा में पानी, एक जानी खाना, एक जना पूरा बिछा के साफ सफाई करके रख ले रहली। सास अली वहां से तब पानी लेके बड़की पतो खड़ा बाड़ी कि अम्मा जी माफ कर दे, हब गलती भइल बाटे। लगली पैर धोवे। मछली पतो है अम्मा जी अरे कुछ खा ली, बहुत देर हो गई बाटे रउआ गईले शिव चर्चा में। छोटकी पतो हाथ जोड़ ले, ए अम्मा जी बड़ा गलती कैनी सन हमनी के कि हमनी के माफ करब कि औरी कुछो ना चाही और आज से सारा काम काज हमनी के करल जाई तीनों जानी और रउआ शिव चर्चा में जाई, प्रसाद लेके आई और भजन कीर्तन करम। अब देखी सास जे रहली शिव गुरु के हाथ जोड़ लिहली कि हे महादेव राउर महिमा अपरंपार बा कि देर से बुद्धि दयाई। देखी इहे कहल बा गुरु बहिना, झागरा लहड़ में कुछ रखल नहीं खे, सबसे बोली बतियाई। देखी कोई लेके कुछ आई नहीं के, कोई लेके कुछ जाई ना। आदमी चल भी जाला ना तो ओकर कर्म रह जाला। लोग कह देला कि अरे फल्ला आदमी रहे बड़ा नीमन रहे, बड़ा बढ़िया बुद्धि विचार रहे। शिव चर्चा एक दूसरा के बताई समझाई और शिव गुरु के नाम ली। देखी ई भजन कीर्तन करतनी पुण्य करतनी ना, आज ना तो कल ई रउए मिली। ये कोई अवर ना ली, ई राउर भाग की चीज है और रउए मिली। आप सब एक कथा कहानी सुन लेनी तो हमरा कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिख दे हम। धन्यवाद।